प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, साथ में कार्तिकेय बाबा की जय, गौरी पुत्र गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहना बहुत सुंदर आप लोग के बीच एक सुचर्चा की कथा सुनाओ तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुनो, सुन के कमेंट बॉक्स में बताए कि हमार कथा सुन के आप सबन के कैसन लगल बाटे, और हमरे चैनल के आप सब सब्सक्राइब करब, आगे से आगे शेयर करब। तो चैनल के नाम है शिव गुरु कृपा। तो आप सब गुरु बहना हमरे चैनल के सब्सक्राइब करब, शेयर करब, आगे से आगे हमरे पे कृपा बनौले रहब। देखिए गुरु बहना एक बूढ़ी माई रहली, उनके 5 गो बेटा रहने, 5 गो बेटा रहने और 4 बेटा के विवाह शादी कर देले रहली। 4 बेटा के विवाह शादी कर देली, उनकर पतिदेव मर गई ने, बूढ़ी के पतिदेव मर गई ने, आ 4 गो बेटा के विवाह शादी कर देले रहली। आ एगो बेटा विवाह रहने, बेचारी अपने पतिदेव के दवाई दर्पण करात करात बेचारी के ऐसन गरीबता आ गई रहल कि बेचारी के कहल जाला कि घर इतना पुरान हो गई रहल, बारिश होके तो पानी बूदे बूदे चुए, घर में सीढ़ा खा, बेचारी बहुत परेशान रहली। लेकिन 4 पतोही के लेके अपन दिन काटत रहली गुजर। लेकिन ओमे के जौन 2 पतोही रहली, देखी गुरु बहिना 2 पतोही रहली, अपने सास के दुख समझत रहली, या 2 पतोही ना समझत रहली। 2 पतोही कहत रहली कि इतना छोट मोट कहल जाला घोसला में आके हम बैठल बनी, जहाँ हम बढ़न घोसला में रहनी, हमार कैसन किस्मत रहल। हमेशा उ सब कहल जाला गुस्सा और रीस हमेशा रहत रहल। लेकिन 2 पतोही जो रहली तो बहुत अच्छा रहली। बेचारी बूढ़ी माई सोचत रहली कि छोट बेटा भी विवाह शादी करे लायक हो गइल बने, उन्हों के विवाह शादी कैसो कर दी, अपन कमाई खाई लोग, अपन रही लोग। देखी छोटली सोचली बूढ़ी माई कि छोट बेटा के विवाह शादी कर देतनी, वो लोग अपन कमाई खाई लोग करी। लेकिन देखी बूढ़ी माई बेचारी अब भगवान के भोलेनाथ के महादेव जी के इतना भक्ति करे लगली, इतना भक्ति करे लगली, चर्चा में जाए लगली इतना कि हमेशा महादेव जी से यह कहें कि हे महादेव जी, 5 गो बेटा जन्म देहनी, 4 गो पतोही आ गइल वाली, 1 बेटा के विवाह शादी करे बाटे, पति देव चल गइल बाने, उनके दवाई दर्पण करावत के हमार घर में पुराना हो गइल बा, और सब कहल जाला कि बारिश होला तो बूदे बूदे पानी चुएला, कि हे महादेव जी कहीं रहले के ठिकाना नाई बाटे, पतोही बाटी हमेशा गुस्सा दिखावली, रिस दिखावली। हमार हे महादेव जी हमार दिन के अब पलटी कि हमार दुख के दूर करी, कष्ट हरी। हमेशा बेचारी अब जाए लगली चर्चा में बूढ़ी माई, हमेशा महादेव जी से अब यह कहे लगली कि हे महादेव जी हमार दिन के बदली, हमार कष्ट के हरी। ना तो बूढ़ भइले पे केहू ना पूछी, हे महादेव जी आपे सब कहल जला, आपे के जन्म देवे वाला है, आपे लेवे वाला है। हे महादेव जी हमार किस्मत के आप बदल दी। देखी जाए लगली और शिवलिंग के पूजा पाठ करे लगली, मंदिर में जाए लगली, महादेव जी के रोज रोज चर्चा करे लगली महादेव जी से। देखी एक दिन उनके किस्मत में ऐसा आए कि महादेव जी चर्चा में देखी जात रहली, महादेव जी के चर्चा में तो केहू ऐसा रहल कहल बाती बाती पे आइल कि तोहरे क्यों बेटा बाने। बूढ़ी माई कहली हमरे 5 बेटा बाने, तो 5 बेटा के शादी विवाह हो गइल बा। कहली ना 4 जानी के शादी विवाह तक कर देले बानी, आ 1 जानी बियाह के बाने। कहली 1 जानी बियाह, तू कहली कि ऐसन बाटे, उहो बेचारी गरीबे रहली। कहली ऐसन बाटे कि हमरो एठो बेटी बाटी, आपने बेटा से विवाह शादी कहली। कहली बूढ़ी माई कि हमरे रहले के कहल जाला कि 4 पतोही बाली, तभी परेशान करतली, आ बेटा के कब शादी विवाह करब, जब घर दुआर बनवा ले तब बेटा के शादी करब। कहली नहीं आप ऐसन करी कि शादी हमरे बेटी से कली, हमरे बेटी से जब शादी कर ले तब बहुत खुश रह। कहली बूढ़ी माई ना, कहली हमार कहल मानी कि आप शादी कर ली। अली घरे अपने 4 पतोहे से कहली कि गइलनी देखबू लोगन चर्चा में सुने, तो एक रहली गुरु बहिना भेटाई रहली। कहली आपके को बेटा बाने, हम कहनी हमरे 5 बेटा बाने, 4 जानी के शादी विवाह कर दिल बनी, 1 जानी। कहली कि हमरे बेटी से आप शादी कर ली।
कि कहली हमरे बेटी से आप शादी कहली हम सब कुछ देव आ सब कुछ करब। देखी अब पतोही दूगो बाली लालच में पड़ के कहली ठीक बा शादी कर दी। शादी बूढ़ी माई देखी अब ठान देले बाटी शादी, अब ठान देली सब कुछ गईली कही अली कि ठीक बा मंजूर बाटे। अब शादी के दिन बार पड़ गई सब कुछ हो गई। अब जहिया देखी बरात निकले वाला बाटे आ कैसे का भइल बाटे। देखी बरात निकले वाला बाटे त कैसे दूगो जौन फैशनदार रहली पतोही, तू तो बहुत बढ़िया बढ़िया लोग साड़ी खोजता आ दूगो पतोही जौन बाली तू लोग जौन पावता लोग तौन पहन के अपन देवर बाबू के परछान करे लोग निकल जाता टे। कि हमके साड़िया हइये पहन के जाई, दू जानी लोग कहल हइये साड़ी पहन के जाई हम परछान करब। काली दू जानी लोग कहल अरे जौन बाटे सासू भी ते माँ परेशान वाली हमनो परेशान होनी, सास माँ परेशान हमरो के जौने बाटे तौने अपन पहन के खुशी दिल से अपन देवर बाबू के चली परछान करे चल जाई। दू जानी तो कहता लोग, लेकिन अपने में कहली दू जानी लोग समझाओ लोग कहल लोग तो गैली लोग परछावन करे। देखी मेकअप क के सब कुछ क के अपन गए लोग परछान करे। परछान क के जब आए लोग बिहान भैले दुल्हन अली आ जब दुल्हन अली दुगारी पे जब डेग डारली तो देखी जब डेग डारली तो बेचारी दे सामान उनकर उतरता त टाली पे से चाहे गाड़ी पे से उतरता तो सिलाई मशीन उतरता, कल सिलाई मशीन उतरता और सब सामान ले आयल बाटी। कहली दूगो जौन जेठान वाली कहली आ तू तो सुनले रहनी बहुत सारा सामान ले अबू, बहुत सारा सामान ले अबू, तू तो एगो टूटा फूटा सिलाई मशीन लेके आयल बालू। अब बेचारी के अभन मन में बहुत क्रोध आयल कि काहे ये तर हमार जेठानी लोग बोलता। कहत तली तू तो रहलू बढ़न घोसला में आके अब तू छोटाने घोसला में अब बैठू जैसे हमन के बैठल बाटी। उ कहली जन दूगो जेठान लोग रहल लोग और लोग कहलो कि सिलाई मशीन कहली कि लहंगवा तुहार बहुत सुंदर लगत अटे। ऊ बड़ाई कैली कि लहंगवा तुहार बड़ी सुंदर लगता। ऊ कहली पुछली लहंगा ई के सिलेवा खरीदले वाली, कहली हम ये लहंगा अपने हाथ से सिलले बानी। अब मन में दोनों जानी जे कहल टूटा फूटा मशीन लेके आल बोलो दोनों जानी के मन में थोड़ा सा लालचपन आ गया। जब देखी लालचपन और बेचारी अब घर में डेग डाली घर में आके रहे लगली। अब देखली कि प्रतिदिन के काम बाटे दू जेठानी के एक साड़ी के लिए लोग झगड़ा करता लोग सामान के लिए झगड़ा करता लोग। आई देखी जौन बाटी लड़की जौन आयल वाली छोट देवरानी आयल वाली बूढ़ी माई के छोट पतोही आयल वाली तू नैयर में फूले के बागी बहुत अच्छा से करत रहली, फूल के सिंचाई बहुत अच्छा से करत रहली। फूल कहीं से कुछ फूले के अच्छा पौधा पावे तो ले आके घरे अपन लगावे आ लगा के उहे उनकर बाप आ उनकर माई लोग बाजार में बेचे लोग, वही से लोग अपन दिन रोजी रोटी लोग चला लो। ऊ गुण इनके अंदर रहल कि फूले के बागी कैले के आ फूले के बगीचा कैले के गुण इनके अंदर रहल। मने मने बेचारी सोचे लगली। अब इहो बाहर भीतर निकले लगली। जब झगड़ा दू जानी लोग करत रहलो हमेशा कुछ के चीज तो इहो बेचारी अपन बाहर भीतर निकले लगली। देखली रास्ता में कहीं फूल के पौधा उगल बाटे ले ली घरे अपन बाहर लगौली। पौधा के जब लगौली या लगा देली अब रोज रोज के फूले के बगीचा ओके सिंचाई करे लगली। बहुत अच्छा फूल उगे लगल। जब बहुत अच्छा फूल उगे लगल तो गांव के लोग देखता बहुत अच्छा फूल बाटे तो कहता लोग के लगावल। तो कहली बूढ़ी माई की हमार जौन छोट पतोही वाली उगे लग ती कहाँ से कुल इतना पौधा पावत ली लगा। कब देखी पूछे लगल लोग अब उनके फूले के इतना बड़ाई होके लगल सब कुछ होके लग। कहली एक दिन मन में बैठल कहली अब घर में बैठ के कहली चारों पाँचों जानी लोग उनकर भसुर और उनकर पति देव बैठल कहली कि जितना फूल के हम बगीचा जितना हम सींचा तनी जितना हम फूल के बगीचा सींचा तनी आप सब ले जाके बाजार में बेची आ बाजार में बेचम उसे पैसा मिली या पैसा मिली तो ले आके अपन घरे कुछ काम काज होई कुछ काम होई जेकर जौन घटल लईते अपन खरीद ली। देखी अब इनके कहले पे ही बगीचा सींचा तली अब ले जाके लोग अपन बेचता लोग बेचता लो। आ जब बेचता लोग घर में पैसा अब थोड़ा बहुत आयल। देखी भगवान के बूढ़ी माई इतना भोलेनाथ के पूजा पाठ करत रही हे कहत रही कि हे भोलेनाथ हमार दिन के आप बदली कि चार पतोही ते आयल बाटी ते पाँचवा देखी कैसन मिलेली। देखी भो महादेव जी चर्चा में पतोही देले बाटे या कैसे अब सींचे लगली बेचारी इतना दिन
कहल जाला दिन भर उनकर वही फूल के बागी सिंचले में लग जा। दूगो दियादी लोग कहल लोग कि आए देवरान जी आपके हाथ तुहार हाथ कैसन भइल बाटे कि तुहार हाथ में कैसे कटल उटल बा। कहली कुछ पावे खातिर कुछ परिश्रम कइल जाला, कुछ पावे खातिर कुछ तपस्या कइल जाला। कहली अपने मन ही मन लोग सोचा लो कि अब ये इतना छोट होके सब कुछ करतली तो इनके साथे हमनियों के चले के फूले के बगीचा सिंचल जाई। आ जब फूले के बगीचा सिंचल जाई तो और बगीचा में और फूल उगी और भी बिजनेस बड़ा होई और ज़्यादा बिकी तो और ज़्यादा हमन के देखी। अब वो लोग चारों पाँचों जाने मिल के लोग अपन फूले के बगीचा लोग सिंचे लगल लोग मने खरीदे लगने। इतना ज़्यादा उनके रोज इतना बिकत रहल कि उनके अब इतना ज़्यादा उनके घर में पैसा आवे लगल। पैसा लोग उनके घर इतना अच्छा बन गए, महल बन गए, हर चीज घर में कुछ चीज़ के कमी ना रहल। तो देखी छोट जौन अली पतोई घर में तनु फूले के बगीचा से सब महादेव जी के लीला है। बूढ़ी माई जाके चर्चा में महादेव जी से अपन हमेशा कहत रही, भोलेनाथ के मंदिर में जाके हमेशा कहत रही कि हे महादेव जी 4 पतोई दे लेते बाटी लेकिन 5वां पतोई कैसन दे। देखी ई गुरुबैना महादेव जी की लीला है। सब महादेव जी ही उनकर 5वां पतोई इतना अच्छा देहनी कि इतना उन्हीं से इतना घर में धन दौलत भइल कि उनके इतना बुद्धि रहल, ज्ञान रहल कि फूले के बगीचा सींच के ही अपन इतना ज़्यादा काहे से उमें कोनो पाप ना रहल, कोनो चोरी ना रहल, कोनो हिनाई ना रहल। इतना बेचारी मेहनत करके अपन घर के बढ़ा लेली। अपने चारों जेठान के मना ले हली कि ताकि 2 जेठान लोग घर में से कहत रहो कि घर छोड़ दो। लेकिन बूढ़ी माई वही जा का कहली कि बहू 2 जानी लोग कहत रहो घर में ना रह, लेकिन तोहरे वजह से 2 जानी लोग घर में रह गई। वही जा देखी उनकर 4-5 पतोई लोग अब बूढ़ी माई के साथे लोग अच्छा से लोग रहे लगल, लोग घर दुआर बहुत अच्छा से हो गई। देखी महादेव जी के सब लीला हवे। हर हर महादेव। माई कहली जैसे महादेव जी हमरे दिन के बदलनी वैसे सब केहू के दिन के बदलब, जैसे हमार भला कैनी वैसे सब केहू के भला करब। हर हर महादेव।